अस्सलाम वालेकुम स्टूडेंट, दिस इज़ माय फर्स्ट लेक्चर ऑफ द नॉलेज स्कूल कायद कैंपस। जमात अव्वल है, टीचर मिस बिनेश। सब्जेक्ट है हमारे पास इस्लामियात। इस्लामियत में हम कर रहे हैं बाब दोम। बाब दोम है हमारा ईमानियात व इबादात। ईमानियात व इबादात। ईमानियात व इबादात में उन्वान जो है वो उस पर वो ये है कि हम ये दुनिया अल्लाह ताला ने बनाई है। उन्वान क्या है? ये दुनिया अल्लाह ताला ने बनाई है। सफ़ा नंबर करेंगे हम 6। सफ़ा नंबर 6 पे हैं सवालात व जवाबात, जिनको हम आज करेंगे। लेक्चर नंबर है 1। 1 क्लास मैंने आपको रीडिंग करवा दी थी, ये दुनिया अल्लाह ताला ने बनाई है, और उसमें हमने बहुत सी चीज़ें पढ़ी थी और बहुत सी चीज़ों को समझने की भी कोशिश की थी और समझा भी था। और इसके अलावा अब ये जो सफ़ा नंबर 6 है, इस पे हमारे पास सवालात हैं। सवालात ज़बानी सवाल जवाब हैं, जिनको हमने पढ़ना है और उनको याद भी करना है, और इनमें से कुछ सवालात के जवाबात हमने कॉपी पे राइट भी करने हैं और उनकी प्रैक्टिस भी करनी है। तो ये मैं आज आपको बताती हूँ सवालात के जवाबात। सवाल नंबर 1 की तरफ देखें। अल्लाह ने कौन कौन सी चीज़ें बनाई हैं? अल्लाह ने कौन कौन सी चीज़ें बनाई हैं? सबसे पहली बात तो ये कि हमने ये दुनिया अल्लाह ताला ने बनाई है। जब हमने ये रीडिंग की थी तो उसमें हमने ये पढ़ा था कि बहुत सी चीज़ें, सूरज, चाँद, सितारे, आसमान, दरिया, पहाड़, बहुत कुछ हमने गिना था जो अल्लाह ताला ने बनाया है। और अगर हम गिनने लगें तो हम उसका शुमार ही नहीं कर सकते गिनती में कि हमने ये चीज़ें पढ़ी जो अल्लाह ताला ने बनाई हैं, क्योंकि इस कायनात में जितनी भी चीज़ें हैं वो तमाम चीज़ें अल्लाह ताला की ज़ात ने ही बनाई हैं, उसने ही तख्लीक की हैं, उसने ही पैदा की हैं। तो इस सवाल का जवाब हम राइट करेंगे, कायनात की हर चीज़ अल्लाह ने बनाई है। मुख्तसर जवाब में हमारे पास जवाब है, कायनात की हर चीज़ अल्लाह ने बनाई है, क्योंकि और तो कोई तख्लीक ही नहीं कर सकता। इस पूरी कायनात को अल्लाह ताला की ज़ात ने ही बनाया, और इसमें जितनी भी चीज़ें हैं वो तमाम चीज़ें, हत्ता कि हम भी, हर चीज़ को अल्लाह ताला ने ही पैदा किया है। सवाल नंबर 2 की तरफ देखेंगे। बादल हमें क्या देते हैं? हमने ये भी पढ़ा था कि अल्लाह ताला ने बादल बनाए हमारे साया के लिए। बादल हमें साया देते हैं और बादल हमें बारिश देते हैं। साया तो वो देते हैं, लेकिन बादलों का एक ख़ास मकसद होता है मी बरसाना, यानी कि बारिश करना। तो इसका जवाब है, बादल हमें बारिश देते हैं। बादल हमें बारिश देते हैं। सवाल नंबर 3 की तरफ देखें। सूरज, चाँद और सितारे हमें क्या देते हैं? सूरज, चाँद और सितारे, अब ये तीनों चीज़ें अल्लाह ताला ने अलग अलग पैदा की, और तीनों चीज़ों का अलग अलग काम है, अलग अलग मकसद है। सूरज हमें गर्मी भी देता है, रोशनी भी देता है, तवानाई भी देता है। सूरज तो बहुत अहम है। चाँद जो है वो अपनी जगह पे अहम है। चाँद हमें रोशनी भी देता है, उसके ऊपर रोशनी भी होती है। और सितारे हमें क्या देते हैं? सितारों का एक अपना काम भी होता है, एक अपना मकसद भी है पैदा, मतलब कि अल्लाह ताला ने बनाया, जो उसको पैदा किया, उसका एक ख़ास मकसद भी ये है कि वो हमें रास्ता दिखाते हैं। मैंने आपको ये एक रीडिंग में पढ़ाया था कि जो सितारे हैं वो हमें रास्ता दिखाते हैं। लेकिन चूँकि ये तीनों इकट्ठे आके सवाल में है कि सूरज, चाँद और सितारे क्या देते हैं, तो इसका एक जो कॉमन सा आंसर है वो ये है कि ये हमें रोशनी और गर्मी देते हैं। सितारे भी चमकते हैं, सूरज भी चमकता है और चाँद भी चमकता है। नंबर 4 की तरफ देखिए। दरख्तों से हमें क्या क्या फ़ायदे होते हैं? अगर दरख्तों के फ़ायदों का जिक्र करना शुरू करें तो वो बहुत लंबा जवाब है, क्योंकि मैंने आपको पढ़ाई में जब रीडिंग की थी तो मैंने आपको बहुत से उसके फ़ायदे बताए थे, लेकिन हमने मुख्तसर सा जवाब बनाना होता है। तो वैसे तो दरख्त आपको मैंने ये बताया था, वो फल भी देते हैं, फूल भी देते हैं, और इसके अलावा वो हमें लकड़ी भी देती हैं, जिसे घरों में इस्तेमाल किया जाता है। फिर लकड़ी का कितना फ़वाइद हैं। फिर इसके अलावा कई दरख्तों से हमें दवाइयाँ बनती हैं, मेडिसिन बनती है, जड़ी बूटियाँ मिलती हैं हमें उससे। दरख्त हमें साया भी देते हैं, और दरख्त हमें ऑक्सीजन भी देते हैं, जो सबसे मेन चीज़ है। जो दरख्तों के पत्ते हैं वो ऑक्सीजन छोड़ते हैं और हमें वो सांस लेने में आसानी होती है। यानी कि इसके बहुत से फ़वाइद हैं। अगर हम फ़ायदे गिने तो फ़ायदे तो बहुत ज़्यादा हैं, लेकिन यहाँ पे चंद फ़ायदों का हम जिक्र कर लेते हैं। दरख्त हमें फल, फूल
لکڑی اور بے شمار فائدے دیتے ہیں۔ درخت ہمیں پھل، پھول، لکڑی اور بے شمار فائدے دیتے ہیں۔ سوال نمبر 5 کی طرف دیکھیں، اللہ نے ہمارے لیے کون کون سے پیار کرنے والے رشتے بنائے ہیں؟ اللہ تعالیٰ نے ہمارے لیے کون کون سے پیار کرنے والے رشتے بنائے ہیں؟ ویسے تو سب سے پہلا پیار اور رشتہ جو ہے وہ ہمارا اللہ کی ذات کے ساتھ ہے، جو اللہ تعالیٰ نے ہمیں پیدا کیا، اللہ تعالیٰ نے ہمیں اس دنیا میں بھیجا، اور وہ محبت اور وہ پیار کا رشتہ تو سب سے زیادہ مضبوط ہے، اور ہم نے لوٹ کر بھی اللہ تعالیٰ کی طرف ہی جانا ہے۔ لیکن اللہ تعالیٰ نے دنیا میں بھیجا تو آخر کسی نہ کسی کو ہماری سپردگی دی، ہمیں کسی نہ کسی کے گھر میں پیدا کیا، تو جن کو ہماری سپردگی دی، جن کے گھر میں ہمیں پیدا کیا، وہاں پہ ہمارے پیار کرنے والے رشتے موجود ہیں، جن کے ساتھ اب ہم اپنی زندگی گزارتے ہیں۔ اور یہ ایسے رشتے ہوتے ہیں کہ ان سے ہمیں محبت بھی بہت زیادہ ہوتی ہے، اور یہ محبت اللہ تعالیٰ نے ہمارے دلوں میں ڈالی ہوتی ہے، ہم خود پیدا نہیں کرتے، یہ اللہ تعالیٰ کی ذات نے ہی چونکہ ہمیں اس گھر میں پیدا کرتے ہیں تو اس گھر کا پیار محبت ہمارے دل میں پہلے سے ہی بھر دیتے ہیں۔ تو آپ دیکھیں اس کا جواب کیا ہے، اللہ نے ماں، باپ، بہن، بھائی جیسے پیارے رشتے بنائے ہیں۔ ماما سے بھی بہت پیار ہوتا ہے، پاپا سے بھی بہت پیار ہوتا ہے، اور بہن بھائیوں سے بھی بہت پیار ہوتا ہے۔ اس کے علاوہ اور بھی بہت سے رشتے ہوتے ہیں، دادا دادی، نانا نانی، پھپھو چاچو ماموں، ان سب سے بھی ہمارا بہت پیار ہوتا ہے، اور ہمارا فرض بھی یہ ہے کہ ہم ان کا احترام کریں، ان کا ادب کریں اور ان سے پیار کریں۔ ہمارا کام صرف یہی ہے، ہم چھوٹے ہیں تو ہم نے اپنے بڑوں کی عزت کرنی ہے، ان کا ادب کرنا ہے، ان کا احترام کرنا ہے۔ اور یہ جو خاص رشتے ہیں جیسے ماں باپ اور بہن بھائی، یہ تو اللہ تعالیٰ کی ذات نے پیار والے رشتے بنائے ہیں جو ہر وقت ہمارے ساتھ ہوتے ہیں۔ تو ان سوالوں کو آپ نے اچھی طرح سے یاد کر لینا ہے، جب بھی آپ سے کلاس سٹارٹ ہوگی تو سنوں گی تو آپ کو یہ سوال کے جواب آنے چاہیے، بار بار ان کو ریڈ آؤٹ کیجیے گا، بار بار ان کے سوال کے جواب جو ہیں وہ آپ نے ذہن نشین کرنے ہیں۔ اور اس کے علاوہ آپ نے کیا کرنا ہے کہ اب یہ 5 سوال کے جوابات میں نے آپ کو پڑھائے ہیں زبانی، آپ نے اس میں سے یہ سارے آپ نے لکھ کے اس کی پریکٹس نہیں کرنی۔ میں آپ کو بتاتی ہوں کہ آپ کیا کیجیے گا، میں یہاں پہ آپ کو ہائی لائٹ کر کے دکھاتی ہوں، آپ نے جن کویکشنز کو نوٹ بک کے اوپر اتارنا ہے وہ سوالات کے جوابات، سوال اور جواب وہ یہ ہیں۔ یہ میں نے سٹار بنائے ہیں اور میں نے ہائی لائٹ کر دی ہیں جن سوالات کے جوابات آپ نے نوٹ بک کے اوپر رائٹ کر کے ان کی پریکٹس کرنی ہے۔ 5 کے 5 سوالات کے جوابات لکھ کے پریکٹس کرنے کی ضرورت نہیں ہے، ان کو صرف زبانی یاد کرنا ہے، اور جن کو آپ نے لکھ کے پریکٹس کرنی ہے وہ میں نے یہ ہائی لائٹ کر دی ہیں آپ کو۔ اللہ نے کون کون سی چیزیں بنائی ہیں؟ کائنات کی ہر چیز اللہ نے بنائی ہے۔ پہلے آپ سوال رائٹ کریں گے، پھر آپ اس کا جواب لکھیں گے۔ پھر سوال نمبر 2 دیکھیں، بادل ہمیں کیا دیتے ہیں؟ بادل ہمیں بارش دیتے ہیں۔ یہ 2 سوالات کے جوابات آپ نے پہلے سوال لکھنا ہے، پھر آپ نے جواب لکھنا ہے نوٹ بک کے اوپر، اور آپ نے اس کو پریکٹس بھی کرنی ہے رجسٹر کے اوپر اچھی طرح، یہ آپ کو زبانی لکھنا بھی آنا چاہیے۔ اور باقی جتنے بھی سوال ہیں، سوال نمبر 3، 4 اور 5، ان کو آپ نے زبانی یاد کرنا ہے، وہ رائٹ کرنے ہیں اور ان کو آپ نے زبانی یاد کرنا ہے۔ ٹھیک ہو گیا؟